कोई जिंदगी नहीं भाई गरीब आदमी की भी, नाश हो गया। मानसू। हाँ बाबू। बेटा। हाँ। के करो था? किमे ना बाबू, वो किताबां लेके जाऊँ था इधर। ठीक है बेटा, किताबां ने के देखा, पढ़। हाँ। और पढ़ लिख के ना फौज में लागना बेटा तने। हाँ बाबू, फौज में पक्का लागूंगा मैं। हाँ, देश का नाम रोशन करना है। जरूर। हाँ। और न्यू करा बेटा। हाँ। एक गिलास पानी का लेके दे मना। लेके दूंगा। हाँ। पवन, छोरा पानी मंगा लिया। छोरा तो न्यू भी कोनी बेरा तने करना के है के नहीं। बाबू। हाँ बेटा। ले बाबू पानी। और बाबू। हाँ। मैं वो न्यू था कि मैं रुपये दे दे मन्ने। के करा? वो किताब लेनी मन्ने। एक किताब से कोनी, मास्टर गैल पड़ रहा मन्ने। रोज मारो उस बात पे। कोई बात ना बेटा, दूंगा तने रुपये। ठीक है बाबू। और तेरे कोनी भाई, मन्ने कर्जा सरपंच का भी तारना है। हाँ बाबू, सरपंच आता वो घरां भी सुना गया, सारे ने कह गया, उसके रुपये दे देने तू। एक एक रुपया दूंगा मेरा बेटा। हाँ। चिंता ना करे तू, जा। ठीक है। जा। मानसू, घर संभालिए बेटा। ठीक है बाबू। तेरा भरोसा है तो किमें। पवन, कह तो दिया तने, एक एक रुपया देगा, देगा कड़े तै? गोज में तो 5 रुपये भी कोनी। पवन, है इसमें गोली घोल ली तने, अर पी जा, बस। बाबू, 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 बाबू। के हो गया? माँ, देख ने, बाबू के बोलता कोनी। सुनो उसके। बाबू, बाबू। के हो गया? माँ, बेरा कोनी, तुम्हें पानी दे गया था। इब आया हूँ जब, क्यों बोलता कोनी बाबू? सुत्या होगा तेरा बाबू। बाबू। माँ, बाबू के हो गया? क्यों छोड़ के बाबू। चले गया और किस तरह कर सकते हैं करेंगे? बाबू। हिमांशु, हिमांशु, तेरे बाबू के के हो गया? किसे ने बुला के लिया तेरे चाचा ताऊआं ने? माँ, ले आऊं मैं। मेरे बाबू को हो के गया? और तू रोवे क्यां तै है? तेरे बाबू ने आत्महत्या कर ली। के कर ली? आत्महत्या कर ली। आत्महत्या कोनी करी, या तो हत्या हुई है और एक सोची समझी साजिश के कारण। साजिश? पवन है। अरे राम राम का तो मार गोली। वो रुपया का हिसाब कोनी करना कितने? करना है सरपंच साहब, मैं कहना करूंगा। कद करेगा भाई? मैं मर जाऊंगा, मेरे छोरे बूढ़े हो जाएंगे जिद। ना सरपंच साहब, न्यू क्यों बोलो? तो? मैं तो न्यू चाहूँ मेरी भी उम्र थारा लाग जा। अच्छा, तेरी उम्र और मेरा लाग दे, हांडी जाऊंगा तेरे पर क्या पाछे पाछे रोज गाने धुपड़े बगदा। ना सरपंच साहब, न्यू ना बोलो। अर तमने बेरा है, मेरी फसल बर्बाद हो रही है। भाई, तेरी तो रोज बर्बाद होगी, तेरा तो नुए खड़िया नाश होगा। लेकिन मन्ने ठेका कोनी, मन्ने तो मेरे रुपये चाहिए हैं। और गदर दिन मेरे रुपये दे दे, गदर दिन मारूंगा बगाए के मैं। सरपंच साहब, दे देंगे रुपये तो। मैं विष्णु भगवान हूँ, नू हाथ जोड़न लाग री, रुपये दे, बंडा छुटेगा, कदे घणी स्याणी बनती हो ना। तो दे देंगे जी। जितना बड़ी मुंह ठा के गई जी तू, चपर चपर बात मार, जितने रुपये की जरूरत है, इब कड़े गई बात तेरी जबान है। सरपंच साहब, मैं दे दूंगा, एक एक रुपया दूंगा। और इतना बेरा मेरा हाथ तंग सै कोनी। हाँ भाई, इस तरह कहने लग रहा तू। अगर तनु या विपत्ति तो थारा पीपे पड़ी सै, थारा तो कद्दे का खानदान का यो ढंग सै, थारा तो हाथ टाइट रहा है, ढीला कद होया था? सरपंच साहब, कदे न कदे म्हारी भी सुनेगा भगवान, न्यू क्यों बोलो हो? मेरी बात सुन, तेरी भगवान सुनेगा कि ना सुनेगा, उस बात का मन्ने बेरा नहीं है, लेकिन मेरी आत्मा जरूर सुनने लाग रही है। मैं पिंडे ठाण आला हो रहा हूँ, तेरे इतना हाड नहीं टूटे हैं, उसमें तेरी भलाई है, तू मेरा हिसाब कर दे। सरपंच साहब, हिसाब कितना कर दूं? हैं? मेरे धोरै किमे सै तो कोनी। अरे भूखे नंगे तामे के दे के घटिया थारा खानदान है। उदन जी सुखा था तेरे रुपये लेन देने, हैं? सरपंच साहब, हैं? न्यू ना बोलो। देख, बालक भी सुन। हाँ, तो फिर बालक सुना है तो के बात है? घर की बात है, पीसे को मांगना तेरा है? ना मांगे है पीसे। मैं झूठा पड़ रहा हूँ, मैं पड़ रहा हूँ तेरा। सरपंच साहब, मैं नाटू कड़े हूँ, पीसे मेरा मांगो। बैठ जा, तेरी इतनी हिम्मत है। तने ये बीच का मैं काट दूंगा, मैं इतना ही जगह चिन जाएगा, इतना का चक्कर में तू। सरपंच साहब, दे देंगे पीसे, थोड़ी और मोहलत दे दो हमें। ले, मैं थारे पैर पकड़ दूं, दे दो पीसे मेरे। हाथ जोड़े तो काम चल जाए ना, तो हिसाब तो करें, पैंडा छूटेगा। तू भी तो मैं बतला दूं, सरपंच साहब। बतलाने मेरे के लिए ब्याह की बतलावा, तू हिसाब कर पाए देने, हैं? तू हाथ डलू में हाथ जोड़ता, पैर रहेंगे कुर्ते। सरपंच साहब। के बात है? वो रुपये कौन सा खड्डा में घाले हैं तने, नू तो बता दे, लड़िया रे। सरपंच साहब, तन्ने बेरा घर में कितने खर्चे हैं। मु तेरा वाला, हाँ भाई, यो ढूंढ, यो मारे गलत चालण लाग रहा है तेरा। तू किमी काम कोन करे के? यो देश 800-700 रुपये दिहाड़ी कोन छोड़े एक मजदूर। आटा कट्टा पड़्या, तू आड़ा घर ना के गोसे पाछे है। सरपंच साहब, मैं तो जमींदार आदमी हूँ और भगवान ने मन्ने धोखा दे दिया। इब मैं के करूँ? भगवान ने धोखा कोन दिया, तेरी नीत खराब सै, तेरा व्यवहार घटिया है, तू लेके देने की हिम्मत नहीं रखना चाहता। नू सोचा इसका खाए जो साला का, तो भगवान तो तेरी गेल ये करेगा। उस डोला पर तो मामा ने खेती बोर की, म्हार आली में तो को आग लागी ने, तेरी में कुकर लागी भाई। सरपंच साहब, ये तो अपने अपने कर्म है। मैं कहूँ तो कौन सा बड़सर की बात कर लेनी, मेरी गुस्सी उठण आली हो रही है, मेरा दिमाग फिर जाकर रनवा ठट्ठा भाग्या करूँ। मैं तेरे पाँव पकड़। मेरे पैर माड़ा गंगा बो है के? खड़े अपना। आज सरपंच साहब। मैं बता, रुपये कद देगा, सीधी बता दे मैं। एक हाँ और ना और डायरेक्ट टाइम, 5 बजे का तो 5 बजे का। 10 दिन में दे दूंगा। हैं? 10 दिन में दे दूंगा आपने। 10 दिन में? हाँ। आज तारीख होगी 25। हाँ। ठीक सै, 5 तारीख ने टाइम और बता दे। सरपंच साहब, हैं? 10 दिन में दे दूंगा तेरे। अरे 10 दिन में तो दे देगा बटे, वो टाइम तो होंदा उस 10 दिन में, 10 बजे का, 12 बजे का, 3 बजे का, मैं तो टाइम का हिसाब तो चलूं, तू टाइम बता दे। ना सरपंच साहब। तो? मैं दे दूंगा, थारे घरां दे के आऊंगा, तमने आड़े आने कोन दूं मैं। घरां? हाँ भाई, तो मेरे हिसाब से सूरज फिर नून तो लिकड़ेगा। बस। हाँ, मन्ने तो खाट भी उल्टा पड़ घालनी पड़ेगी, क्योंकि सवेरे उठूं नहीं, माथा भी इतना घामने लगा, इतना मेरा खड़िया कोनी आ जाए। चाय बनवा सरपंच साहब। मैं कड़ियां गोजे पींदा नहीं तेरे। हाँ, चाय। चाय पी लियो। तू जिसी चाय बनाओ ना, इसी तो म्हारा कुत्ते भी कोन पीवे। ना सरपंच साहब, न्यू नहीं बोला करो। हट। और रुपये याद रख लिए, और भीतर न देखियो, आगे हेरे खड़े हैं मेरा। मारूंगा नहीं, चपेट दूंगा एक में। हाँ। सरपंच साहब। साहब, साहब बढ़ गया, साहब तो दामा ने मुंह तो मुंह मार रखा है, रुपये कोन रहने देने, क्यों बड़ी उम्र का मारया। के करण लाग रहे फोन में? के था? भाई साहब ने समझा लो ना, वो खुद तो बड़ी उम्र आला का हाथ ठाण लाग रहे। हैं? बाहर ना हाथ ठाण लाग रहे हैं। तन्ने के बेरा? देख्या मन्ने तो छात पर तै। तो के क्यों देखती? किस पर ठावै हाथ? पवन ताऊ उन पे। कोई बात होगी जितना ठंडा होगा। तो शर्म तो करनी चाहिए ना, बड़ा छोटा की इज्जत ना होती के? ना, इसी बात करी होगी कोई पवन ताऊ ने भी, हैं? ये पवन ताऊ की उम्र लेने वाली। तो ये पागल थोड़ी ने, वे इसी तो फिर म्हारला पागल सै। तो नू तो देखना चाहिए कि मैं तो उम्र में ये बड्डे हैं तो हाथ ना ठाऊं, ओनली जबान तो बात कर लूं मैं। सरपंच सै अगला, और कोई ना कोई गलती करी होगी। तो सरपंच नू है तो नू थोड़ी ना कि गरीब इंसान ने पीसे देगा वो। तू ना फालतू बातां में जाना कर, तेरी खाल खींच ली जागी। बस इब तो यो रह रहा है कि मैं राह की बात कह दो ना तो म्हार पिटाई पे उतरे हो थम। बहुत फालतू बोले तू, हैं? फालतू के बोलूं मैं, सही। ये भांडे मांज लिया कर, काम तो करना कोनी। काम तो डोलियां चढ़ चढ़ देखा है, कौन के करे सै? वो तो मैं लत्ते सुखाऊं थी, तेरी खाल खींच लूंगा मैं। तुम क्यों चिल्लाण लाग रहे हो? आराम तै बोल सको, क्यों तू क्यां खातर गई थी ऊपर? हैं? कपड़े सुखाऊं थी मैं तो। फिर कपड़े सुखाए, तळै कोनी आए जा तेरे पे चुपचाप है? तो वे तो टूक कांई कहते, टूक कोनी पता तेरे पे? क्यों ना बनाते, और कोई बना जा थारे? तू बोला क्या था फिर? तेरे इसे मारूंगा मैं, समझ जा तू। अच्छी बात कोनी, भाई साहब ने समझा दियो। ले ले रे, एक तो नजर नीची रखा कर। मैं तेरे ताई कई बगा रखी है। मेरी तो नजर ही नीची है। तने चाय ही कह दे, तेरे पे चाय कोनी बना 2 दिन ताई। काम तो मैं ही करूँ, के और कोई कर जाए थारे? फालतू में सिर पर मत चढ़ो तुम। मैं या लिम्मी खींच रही हूँ तो इसका मतलब न्यू कोनी ना के करती तू? हैं? मैंने सिर्फ था बड्डा भाई सै मेरा वो, बाप समान सै। तो बाप ने समझाया भी जा सके, अगर अच्छा, बाप ने समझाऊंगा मैं। बाप अगर गलत रास्ता पे चाहे ना, तो उसने समझाया भी जा सके। कोनी बनावे, जे गलत हो ना तो। तो मन्ने तो सही भी ना मोर दिशा काम का हो। फिर है तो नू है कि हाँ, ये बुड्ढी बडेरी उनका आदमी का सारा का थप्पड़ मारता हांडेगा। तू इतनी उम्र है क्या तुझे उसकी? पवन की है? मन्ने मेरा बाप समान लागे वो। फिर उनने करे ले, टूक उरे खावे, अर उम्र उनकी लेवे। उम्र वाली बात कोनी तो? इंसानियत की भी बात है यार। तू है ना पिट के जागी। मैं तो कितने फालतू बकवास ना करे। नू बताओ, छो किसका तारण लाग रहे थम मेरे पर? थमने लड़ाई करनी हो तो मैं घर छोड़ कर चली जाऊंगी। तो क्यों सर यो पंचायतियां घर सै, क्यों बेइज्जती कराओ, तेरा थौ लगला जी जागा तेरा। अच्छा, पंचायतियां का घर, पंचायत नू ना बेरा कि बोलो किस तरिया करे। के बोल दिया ऐसा? थमने सूर भी है, थम के बोलण लाग रहे हो? आज तू सिखाओगी मैं? मैं सिखा ना रही, मैं सिर्फ समझा रही हूँ थमने। तो मेरा ना छोटू हाथ चली जा, जा, मर ले पर ने। बस। हाल तार लूंगा। साड़ी की तो नहीं, के समझ में आ रही है? मुस्कान है, मुस्कान है, सरपंचनी किन्ने गए? हाँ, क्यों गए? राम राम जी। राम राम। के बात, आज के काम आई सै? काम में आई सूं किमे। तो बता, के काम आई है? प्रदीप पीसा खातर गए थे। हाँ। तो धर तो दिया उसने हिमांशु के पापा ने 10 दिन का करार। फिर मन्ने बेरा 10 दिन में पीसे कड़े तै आवैंगे। बेबे, जब नू बेरा है तमने 10 दिन में पीसे आवा कोनी, तो क्यां तै धरा तमने करार? के करां, इतनी बेइज्जती करी है जाके ने, धक्के धुक्के मारे है, और हाथ जोड़ी खड़ा था म्हारा वो। इतनी जाए तो सुना, इबे पीसे ना थे। बेबे, नू कहा करे, जितनी गुदड़ी हो ना, उतने पैर पसारने चाहिए। जो तमने लिए थे, नू देखना था, कितने दिए जाओगे, कितने नहीं दिए जाओगे। जब तो नू कह दो, इतने दे दो, फिर क्या होया? बेबे, मजबूरी में लिए जा, फिर थारे दूध बरगे पीसे देंगे, ब्याज समेत। ए बेबे, तू तो हाथ जोड़ के खड़ी होगी, टाइम भी धर दो, और फिर टाइम पे देंदे भी कोनी तम। वो मन्ने सुनान लाग जाए कि मेरे लेवे सै तू। ना बेबे, मैं टाइम पे आ जाऊंगी। अच्छा, तू टाइम पे आ जाएगी? ठीक है, मन्ने करार बता दे, कौन सा दिन रखेगी? म्हारे तनख्वाह तो किमे आंदी कोनी, थमने भी बेरा सै। जब हाथ में आ जाएंगे ना पीसे, जिद्दे लेके आ जाऊंगी मैं। ना भाई जीजी, तू तो जमा ए हद कर रही सै। तेरी मेर भी लेऊं, उसने कहूं भी, फिर उसकी भी सुनूं। इब तू करार भी कोई एक दिन तो बता दे, कौन सा दिन धरेगी? महीना, 20 दिन, 15 दिन, नू किमे तो बता तू। थमने नू बेरा है, जब पीसे हो ना, तो कोई सुन के राजी कोनी, सब नै आपकी इज्जत प्यारी सै। चल कोई ना, ठीक सै, मैं करूंगी उससे बात। अर ना नू ना सोचिए कि मैं मन ने कह आई, थोड़ा तावल करके दिए। ना, तावले करांगे, बस सरपंच साहब ने समझा दियो एक बारी कि कोई ना। दोबारा नू बेइज्जती ना करे म्हारी। कोई ना, मैं करूंगी उससे बात। ठीक सै। बेरा सै तमने किसा सै वो। हाँ, नू तो बेरा है। ठीक, ले करूँ इससे बात, यो तो मन्ने खाण नै आवैगा सीधा। मैं सोच रहा पटवारी वाला रहेगा तो भी कोनी आए, खड़ा मर रहा है। सरपंच साहब। राम राम। पटवारी जी। हाँ जी, बोलो जी। जमा मोल महंगे हो रहे हो, हैं? के मोल महंगे हो रहे, थमने बेरा है, गिरदावरी करते हैं, कितना कम टाइम लग जाए। मैं सवेरी फोन कर, मैं बैठा बैठा बता दूं, कित के नुकसान हो रहा है, किस किस के चढ़ाने हैं। मेरी बात सुनो। हाँ। कागज कार्रवाई पूरी करनी पड़े, थोड़ा बहुत देखना भी पड़े सै। सारा एकदम आड़े बैठ के कर लेंगे तो तड़का अफसर आ गया, तहसीलदार आ गया, तो फिर नौकरी जाने का खतरा हो जाएगा। आप खातर होक्का भरवा दूँ मैं। हाँ, होक्का तो पी लेंगे, होक्का तो पिया करा। अरे ले ये रे होक्का रे। ले आ भाई। सरपंच साहब, आपने बेरा है, कितने आदमी खेत देख के आया सूं, 2 कोस ताईं हंड गया जाके। फिर तो पटवारी साहब है, मोकला माल जीम के आ रहे हो, दिखा ढंग मना। सरपंच साहब, नू सै, दोपहर में नू कोनी बड़या जा, किमे फायदा हो जिद्दे हंड्या 2 कोस ताईं। अरे किमे फिर म्हारा भी जुगाड़ करवा दे। थारा के जुगाड़ करवाना है? हैं? चा बनवा दो। चा पियोगे? ना, चा कोनी पियो, होक्का पीवांगे। बस रहने दे। हैं? अरे रहने दे। ना, ठंडा तो मैं पिया ही ना करूँ। हाँ। जुकाम हो जाएगा। पटवारी साहब, अरे वे दिल के सै, ठंडा ठंडा नहीं उठेगा इन पे। ना, अपने को उठा, होक्का पियो तुम। बताओ। तम बताओ, मैं देख कितने आदमी अब जाके आया, इनके सारे खेत देख के पटवारी जी, म्हारा खेत डन चढ़ा के ले सो कि न्यू आएंगे। पटवारी जी। हाँ। राम राम। एक बात सै भाई, एक इशू पटे ना खा लिया मैं तो। हाँ भाई, न्यू राम राम, के बात है? पटवारी जी, मेरे 3 किल्ले में आग लाग रही है, लिखो ना। ओ भाई, तेरे तो सारे झुंड में आग लग रही है। मना चढ़वा दिए सारे। सरपंच साहब, तो मेरा है। सरपंच साहब, पटवारी पागल हो रहा है। परसों एक माणस जाता उरे आच्छा बीचेगा, अर वो गाल में नहीं गिर रहा बेवकूफ ना मसा यार। ओए ना, करते हैं साला। सरपंच साहब, पटवारी जी। अरे मन्ने तो दिखवा दे ना भाई। सारा नुकसान चढ़वा रखा मैंने। सरपंच साहब। अरे मेरा खेत करते हैं भाई, तू जा। सरपंच साहब, 3 किल्ले में आग हाँ, करते हैं, कर देंगे। चल, जा। करते हैं, करते हैं। साला दिमाग खराब कर रखा है। अरे क्या है कि सरपंच इस तरह नहीं है, बटेऊ गांव में हो जाए ना पंच रहेगा, न्यू सोच ले 5 साल काटणी औखी हो जाए। हाँ, राम अवतार। कौन सा राम अवतार है? अरे राम अवतार वो कोनी परले मोहल्ला में, अरे ये पवन। अरे इसकी तो जमीन ने आपणे तो ठेका दे रखी है, आपणे खाते में चढ़वाई है। खाते में की, उसका 3 किल्ले में आग लाग रही। कद लागी है के? वो आपणे खेत में लागी थी, तो न्यू को मेरा डोलेगा का। नहीं, नहीं, पटवारी है, पुराना पूछ के देखियो, अब नंबर बेल्ट किसकी है? तामी मरवाओगे के? आग का नुकसान हो रहा भारी। अरे एक तो मरेगा पटवारी जी, यो केस होता हो रहा, तू तो फिर भी सरकारी मुलाजिम समझ रहा है, मेरे क्यों पोरी तारण लग रहा है? मेरा नुकसान हो गया 3 किल्ले में। और तेरे ला तो न्यारा सै। मेरे ला कौन सा न्यारा है? यो मैं देख। देख, ये 6 किल्ले है ना थारे। 167 की 36 नंबर किला म्हारा है। हाँ, यो रे, हाँ, थारे ला, यो चढ़ा रखे, देख। के चढ़ा दिया यो? देख, पवन आलम चढ़ा दिए म्हारे मुर्गे। हाँ, हाँ, सरपंच साहब, यो है। ठीक हो आप, सरपंच साहब, देखो। कोई बात नहीं, कर देंगे। अरे, भाई, कर देंगे, कर देंगे, चिंता ना करें। चल। सरपंच साहब। मेरा तू ये टपा क्या होना था, तेरे आप टपा के मैंने को पागल हो रही थी, मैं बैठक में बैठा कौन करता, आप खातर दरवाजा खुला नहीं, ना लोग पावर है। जो भी से ना, उसका नहीं के देखो, किमी को फिर आ जाएगा वो। कौन ही आंदा हो? मेरी बात सुन ली, यो इसका नाम, यो इसका किला नंबर 6 कोनी, फर्द तो ठा के देख ले लनी यार, तू किसके किले, किसके तो डाण लाग रहा है। 74 बटा 1 और 63 का 40 और खतौनी नंबर है यार, ये देख। मैं उरन दिखा पेन। अरे पेन न छोड़, पेन मरवाओगा के? पटवारी जी, मैं हाथ जोड़ूं आपका आगे। मैं भी गांव का किमे जिम्मेवार आदमी हूँ। के करना, मन्ने बता दे। मैं तो कहूँ ये तीनों किल्ला काट दे, किमी कोनी इसमें। ये उरले तीन किल्ला में दिखाई दे चलेड़ी। डोला है तो सब बीच में को। अरे तो ये तो दिखाना तो पड़ेगा। दिखाण ना रे, तहसीलदार अपना बोल बतलागा, तू चढ़ा। मैं कर दूंगा एक काम। हैं? ये कटे तो कोनी, ये थारले मैं ट्रांसफर कर दूंगा। मन्ना को मेरा इसका नुकसान जो मुँह हो जावे ना, हाँ। वो मेरे खाते में आना चाहिए। जो नूने भी क्या ना, तो पटवारी तू तेरा ठिकाना संभाल लिया। चेक तेरे नाम आओगा, पण नू से, नू फ्री में काम कोनी, खर्चा पानी लगेगा। खर्चा पानी। एक डबड़ी गिर भी तू ले ली और सारी जिम्मा खाई, दो सौ करके तू बेरन कितने खा गया रे? अच्छा, और तू मेरी बात सुन। हैं? वो सड़क में खा गया, नालियां में खा गया, हमारा तो और काम तू सुने, वो लैटरिन बनवाई, उनमें खा गया। लैटरिन कौन खाई भाई, मन्ने कोई एक रुपये खाए हैं, ये कर अरे वो किम्मी भी खाया, उतने खाए तो सही, मन्ने के बेरा कोनी। तू कौन सा भला है? तू चढ़ा दे अपने, ये इसके एक चेक मेरे खाते में आना चाहिए। चल, यो तो चेक और यू पागल है, यो मेरा सुसरा गाल में फेट जाने, बच के लिकड़ी, भाज लियो देख के इसने। ठीक से, और मेरी बात सुन, मैं एकला कोन खा, तहसीलदार दे जाए रुपये। हाँ भाई, तो तहसीलदार ने क्या कहा, तू जमाई बनाने लाग रहा है, उतनी बताने अच्छा, उन्हें सारा बेरा, उड़े बैठे हुए नु बावली और पूछे। आड़ा के बताओ, आप बताओ, उन्हें फलाना जगह यूं नुकसान हो रहा है जी। अरे वो मेरी बात सुन। हैं? गिरदावर ने भेज देगा, गिरदावर बता देगा, सारियां ना मिल बैठ के खाना पड़े। किम्मी आट कोनी, थोड़े बहुत लग गए तेरे। हमारे तो 3 किले है, सौदा यो नुकस। 3 किले है कोनी, ये बोतलड़ी पी देंगे उन्हें तो। हाँ, बोतल पी ले तो चेहरे। हाँ, चिंता ना, इंग्लिश वाली मंगा लिए। अरे यो है ना, ले, तेरा चढ़ा दूं मैं। प्रदीप। चलो, हैं? मैं काम करूँ आप खातर। 24 कनाल। शक्कर। ये 3 किले चढ़ा दिए से। हाँ। हाँ। मैं आप खातर शक्कर भी जो है कि ले बैठा उरे। मैं तो बैठा, सुन मेरी बात। हाँ। एक काम और समझ ने, तू इधर रोटी राटी की तैयारी करवा, मैं यो आया 10 मिनट में। कि जाओ है? वो जरूरी काम से। जा आओ। हाँ, ठीक से ना? गांव है मेरा, मेरे हिसाब तो काम कर लियो। मैं कोशा फिर तेरे तो न्यारा सूं, अपना देख के बात से। म्हारा गांव के छट्टे हैं, आप पे दो नंबर का काम करवा के न खींच के फोटो और फंसवाई देंगे, हांडोगे नौकरी तो भी हाथों। मैं कोनी, इसा बावली बूच कोनी मैं, इसे फंसवा ने, तो मैं इब तक पटवारी हूँ, के अपने घर ना बैठूं और जाके न। जाया हो तो फिर। ठीक से, आता मैं इतना रोटी बनवा दे, मैं आके खा लूंगा। आहो। ठीक है जी। तू तो खा ही लेगा, मुरथल वाला होटल है ये। साला की देगा, चढ़ के 3 किले जाता कि। क्यूकर बैठे हो? क्यूकर बैठे हो सारे? समझ में कोनी आंदी, भगवान मेरे क्यों गेल पड़ रहे हैं। पहले तो फसल में आग लाग गी, अर ये मुआवजा खातर चक्कर काटूं हूँ, बेरा नी के बनेगी। फिर के रही? रही के, सरपंच नू लिखवा दिए। फिर लिखवा तो आए होगे? मन्ने कौन लिखवाण दे, सरपंच ने लिखवा दिए, मन्ने लिखवा दिए पहले बोल्या। ये बेरा कोनी कै लिखवाए हैं, कै नहीं, ना बोलण देंदे, ना चालण देंदे। पटवारी हो, बातें कोनी करदा ना। मैं करूँ तो करूँ के, मेरे समझ में कोनी आंदी। सही कही है किसे ने, ठाडे के दो बंडे। या तो सही, और पटवारी ने भी न्यू सोचनी चाहिए, जमीन तो सब कै सै, सबकी ये सुननी चाहिए। पटवारी तो सुननी तो चाहिए, ना ए सुनो तो के करो। और फिर लिख तो लिए, मिलेगा, कद मिलेंगे और कद ना मिलेंगे। मन्ने सोचता भाई भगवान ने किमें कर दी सो कर दी, किमें सरकार मदद कर दे, किमें तो कर्जा हल्का होगा। और नून तो इस सरपंच आला करार आण लाग रहा है, करूँ तो करूँ के। दिन धर्योड़ा तो स्याणा इसा तावला आवै सै। अरे काम और कहूँ थी, छोरा का भी एडमिशन करवाणा सै। पढ़ लिया भतेरा, के करां पढ़ा के ना, अपणा नौकरी तो सै कोनी। स्याणा, न्यू क्यों बोलो? के बेरा भगवान सुण ले, के बेरा छोरा का ए करम जोर दे जा, अर किन्ने तै हाथ उधारे ठा के ने यो एडमिशन तो करवा दो इसका। हाथ उधारे किस पे ल्याऊं? ये सरपंच सै गाम में, इसे पे ले दे के, इसके पहलड़े को दिए गए है ना, और जान दे सौ सुनावा, के करूं मैं? मैं तो समझ में कोनी आती ना। स्याणी मैं तो लिया चक, मेरे बस की बात कोनी। के करां, फिर यो घर ने बिठाणा पड़ेगा न्यू। तो फिर वही करूं के? मैं हाथ पल्ले तो कोनी मेरे। अपने तो दिहाड़े लिख राखे सै, जो लिखे राखे सै। के बेरा यो ही सुधार दे अपनी किस्मत। यो तो जिद सुधारेगा ना कि पढ़ाई लिखाई होगी। उससे पहले मन्ने हथियार गेर दिए। मेरे तो बस की बात कोनी, कर लिया उसका एडमिशन करवाऊं। मेरे तन पल्ले थोड़े कोनी ना। हैं? न्यू तो मन्ने भी दिखा सै। फिर? Our new हथियार गेरी के पार पड़े सै? थम ही हिम्मत हार जाओगे तो फिर हम के करांगे? सैनी, मेरे घणा सिर में दर्द ना कर। तो आप भाषण देण लाग जा है। खामखा, लुगाई माणस का सहारा बण्या करे, तो दुखी करण लाग जा मन्ने। तम चिंता ना करो, मैं किमे कोनी कहूँ, बस मैं तो न्यू ए चाहूँ थी, छोरा पढ़ ले तो लाग जा किते। समझ गया तेरी बात ना मैं। जा कर ले किमे काम सै तो। समझ रहा हूँ तेरी बात ना, तू के कहना चाहवे। मैं भी चाहूँ हूँ अगर मेरा बेटा पढ़ लिख के अफसर बने, फिर के करूँ? मेरा जोर कोनी चलता, मैं मजबूर हूँ। पवन, सरपंच धोरे चाल, हाथ पाँव जोड़ लिए, पाँव पकड़ लिए, किमे हट कोनी। इस छोरे जिंदगी बन जाएगी। और मजबूर किसान और करेगा के, हाथ ए जोड़ सके। जाऊं हूं मैं सरपंच धोरे एक बार देखा। ओहो, क्या हो गया? काटी थी, रुपया बिल काटण ला रहे हो। ये किसका बिल कट गया? अरे खुराड़ी खाट बिछाए बैठी तू, इस पे को दरी दरी कोनी गेर ले। फिर आपने एड़े बैठना जरूरी था, अंदर बैठ जांदे। हाँ, 24 घंटे अंदर उस कूण में जाओ है, के बात है? के बात के? अरे बाहर के पांच चार माणस आ जा। तो बैठक रही ना। तो बैठक बैठक तो क्या काम चला है? कोई सा करीबी भी आ जाएगा तो सीधा भीतर आवेगा। कोई कोनी यार, सारा ने बेरा सरपंच किस हिसाब का सै। क्या था, बुड़के पर दांडू हूँ मैं, हैं? बुड़का तो कम भी कोनी। ये यू के करण का है? किमे करण का कोनी, तेरे काम का कोनी यो। मैं न्यू कहूँ थी। हाँ। मेरी बात सुन। क्यों किसी की बुराई लेंदा अंदर तू? मन्ने किसी बुराई ले ली? मैं तो बहुत अच्छे काम करवाऊं ना गाम में, तने के बेरा, वो फिरनी दे ले, कई सालां तो बंद थी, मेरे बणदी शायद सारी करवा दी मन्ने सीधी। वा तो तने करवा दी, वा तो बात सही सै। वो आई थी अनीता, पवन होरा घरा गया था ना तू। तू बता, अपना के चीज की कमी सै? कोई नहीं, वारी सवेरी दे देंगे पीसे जब होंगे। ओ विष्णु माता, बख्श दे इस भैरव बाबा ने। बहुत संघर्ष करके ने ये रुपये इकट्ठे कर रखे हैं, ना लुटवावे। मैं के नू कहूँ मेहनत के कोनी, फिर भी नू देखा करे, माणस किसा सै, किसा नी। क्यों, उसका के हाड पाट रहा है? लंबा 6 फुट का ऊ तो है, के काम टूट रहा है, के दुख लग रहा है उसका? अपाहिज हो नी। ओहो, स्याणा, इब उसकी उम्र रह रही सै के? ना, उसकी उम्र कोन रह रही, उसकी उम्र रह रही मसाज करवाने की। तू कर क्या होगी के? देख, किसी बात करे सै, तेरे दिमाग में कमी सै के? हाँ, मेरे में तो न्यारी कमी दिखी ना, तू अपने में कोन दिमाग में लगान दी किमे, अक मेरी तो पूरी कमी दे यार। तो मैं किमे गलत थोड़ा ही कहूँ सूं, दे देगा जद होवेंगे उस पे। मेरी बात सुन ले, तेरी एक बात और बता दूं, रुपये कद्दे भी ना आया कर फालतू, आगे बांडे दे भी नो। तो किमे ना न्यू कह्या करे, दुआ लागेगी उनकी, गरीबां की। हाँ, उसकी दुआ लागेगी। हैं? वो तो विष्णु भगवान का भगत नहीं सै, सारी आराधना तेरी ए करेगा वो। मेरी क्यों करेगा? अगले आपकी भी करेगा। आपकी करांगे, तेरी तू नहीं लगदी किम्मे भी। तेरे ती समझाणा ना महा मुश्किल सै। के बेरा किस मट्टी का बनाया था राम ने? मैं तो ना पीली माटी का बना रखा हूँ, तू कुण सी की बना रखी है? हैं? बस, मन्ने माफ कर दे, ठीक सै? माफ कर दे। रुपया का मामला में ज्यादा इंटरफेयर ना करे मेरे गेल्या, मन्ने बेरा इस गाम राम की गेल्या किसा हिसाब राखणा है, तन्ने कोन बेरा। अर काल ने उसके किमे हो गया टेंशन में, फेर के कर लोगे? टेंशन में की नहीं, बिजली कोन पड़ती, कड़िया कोन मरता मेरा सुसरा। अर जे मर गया के तू हाथ लगा लेगा? के? हैं? मन्ने के हाथ लगाणा, मर जाएगा, देश मर गया, आधा गाम खाली हो लिया, इस तरह ने लुंगाड़ियां का तो यो और मर जा किमे आट लगदी ने। तन्ने खुशी मिल जाएगी के? खुशी, और खुशी इब के मिल रहा है ना, इब ना दुख ए दुख है, दिखा दुश्मन गाल मांडदा भी, जांदा भी। जिंदा होगा ना तो स्याणा तेरे पीसे भी दे देगा, और जे मर गया फिर किस पे कटवाओगा पीसे? दे देगा, दाऊं राखी कापी में नू पेन फंसाई, अक किस पेज पे इसके खाता चले है, और यो रुपया में हिसाब करेगा। हाँ। मन्ने या नी समझ आंदी, अपने के चीज का घाटा सै? खेत की जगह खेत रहे, बालक की जगह बालक रहे, हैं? और घर की जगह घर रहे। किस चीज ना खाया तू, के टोटा सै अपने? टोटा है तेरा। क्यों, मन्ने के कर दिया ऐसा? अरे तू मेरी बोल के तुम्हें कोन चलदी, न्यारी चल ले तू। ओहो, न्यारी चालूं। जे नू लुटाएंगे ना, आड़े किमी कोन पाओ इस ढूंढ में। हाँ, कड़ी भी तार ले जाएंगे लोग। नू किसकी हिम्मत होगी? लारा कमाल की बात, 5-5, 4-4 लाख रुपए बंटे जा तो, और लुच्चे नाटी जाएंगे देने तै। बस, तेरे तो ना यो ही राग सै, एक के राग। 5 लाख रुपए थोड़े कोनी होंदे, इतना के रहा है? मारा एड़ा उल्ट सुल्ट, एक मरवा खेंच के ना, कदे घणी स्याणी बनती नहीं। अब तन्ने घणा ज्ञान सै, मैं बेवकूफ हूँ। तेरे ती सच्ची बात कह दी ना, देख क्यूकर चिढ़ के खड़ा होया सै। उनके आंख में उंगली मार दी मैंने तेरे। नीचा, आंख में उंगली मार दी। आंख पे तो माखी ने कोन बैठण दूं, तू तो सही के चीज। पीसा में मरता रहिए। तो डट जा, नहीं तेरे हाड़ टूटणा में, गेर के आड़े चोटी मारूंगा चार बांगड़। हाँ। ले, बर्तन तो गए मांज, और खुशी आ जाएगी ना तो उसने कह दूँ कपड़े धो देगी। दीदी। अच्छा, आ गई के? हाँ, मैं नू कहूँ थी, के बात होगी, तम क्यों ऊंचे ऊंचे बोलण लाग रहे थे? कद? इब थोड़ी देर पहला। ए, तने बेरा कोनी के तेरे जेठ का किसा सै वो? तो किमे बात भी हुई होगी कि फेर तो लड़ाई होगी? बात के थी, वा अनीता कोनी और हाँ। पवन, उन्हां ने पीसे लिए होंगे और करार रख दिया कि वो करार गया टप। तो कोई बात ना, एक दो दिन तो ऊपर नीचे हो जाया करे। ए, या बात समझाऊं थी, फिर मानने के वो पीसा का चस्को। ना माने, इतने रुपये लेके कित जाओगे? के बेरा बे, छाती पे लेके मरेगा के? सारी मैंने नू कह दिया, अपने के चीज का घाटा सै, फिर भी कोन मानदा। बेरा ने ब्याज और बढ़ा लगा, 3 रुपये सैकड़ा ले उन पर ब्याज। लेवे तो है 3 रुपये सैकड़ा, 5 लाख रुपए सै, कम भी कोनी, इसकी बात सही सै। तो कोई बात ना, अगला सुनकर राजी थोड़ी ना है। या तो या ही मैं कहूँ थी, फिर माने तो किसे की कोनी मानदा। ना गप। या बात तो थमने आराम तै बैठ के समझानी पड़ेगी। ना, मैं उसके तीर मारूं थी, आराम तै समझाऊं थी। मेरे पे जमा खाण ना आया एकदम ही। दीदी, इन दोनों भाइयां का दिमाग एक सा है, बेरा ना के खा के पैदा करे थे ये तो। ए, मैं तो उस गरीब माणस ने देख के दया सी आवे, के बेरा यो भगवान उसकी कद सुनेगा। ए बेबे, भगवान तो सुनाएगा कदे न कदे, अर एक दिन इसा सुथरा दिन आओगा, सारे इनका मुंह कान लखाओगे। ए बेबे, मैं भी नुए चाहूँ, अरे इसी के सारा के सुथरे दिन आवे, जो बेचारे किसी और के हाथ कानी लखावे सै। और ये कोई इनकी भी मजबूरी है, पर मजबूरी ने कोई समझता तो कोनी। बस रुपया का घमंड दिखा, हमारे पे रुपये हैं। वा बात किसी ने सही कही है, बाप ना भैया, सबसे बड़ा रुपया। तो ये सारा रुपया धर के फूक के इंसान, जब इंसान इंसान का ही काम ना आ रहे हो। आजकल पीसा सब किमे मान रखा सै, ना कोई रिश्ते ना कोई नाते। पैसा है ना तो सारे राम राम करे, नी कोई मुंह ते भी ना बोलता। या तो है। चल कोई ना, मैं नू कहूँ थी वो लत्ते धो दिए, मैं बर्तन मांज के आऊँ सूं। ठीक है, धो। ठीक सै, कर ले। सरपंच साहब, सरपंच साहब, राम राम। के लेणा तो ही बे? सरपंच साहब, मन्ने किमे पैसा की जरूरत सै। हाँ? पैसा की जरूरत सै। क्या की जरूरत है? सरपंच साहब, पैसा की जरूरत सै। अरे पहले रे। पहले भी दूंगा सरपंच साहब। तेरी हिम्मत कुकर होगी म्हारा बारणा आ गया कि उल्लू और रुपये और दे देगा तने? सरपंच साहब, साबत गाम में तो है तो एक ही सा माणस है जो गरीब आदमी की मदद कर सके। हाँ, मैं आदमी हूँ भाई साहब। लोग चुकर दंदा खाण ला रहे तेरे पर के ले जा। अरे, अगर तेरे मर दो नहीं, मन्ने शर्म और मेरे तो बड़ा तू भाई बिक जा तारा घरा। हैं? क्यों मरा मेरे हाथ है? सरपंच साहब, कोई बात कोनी ना, गरीब अमीर सारी चीज डाल के आया करे। और ये भी कसा दे सरपंच साहब, तेरे पाँव पकड़ूं। के? ना सरपंच साहब, सरपंच साहब, जाऊं कोनी, बेशक मार ले। मन्ने बेरा है कि मेरी मदद होगी तो उरे होगी, सरपंच साहब। हाँ, तन्ने बेरा ही निमाण का थोड़ा सा पाणी तो उरे रुकेगा, साबत गाम का है। कोई बात नहीं सरपंच साहब, कह लो, क्यों बात कोनी, मैं सुणूंगा। अरे तन्ने रुपया ने कौन नट था, हैं? तू टेम पे हिसाब तो करदा कोनी, तू आड़े तर पी ले, के किसका धड़वा धड़ा, तेरा कौन बेरा भाई, तेरी कोई तसल्ली को, तू नु करा मेरे सरपंच साहब, मन्ने मेरे ते राम ने धोखा दे दिया। राम ने? हाँ। अरे धोखेबाज, अरे गद्दार तू है। राम ना है, राम ने क्यों देश दे? राम ने तो है ना सारा देश डाट रखा है। डाट रखा सरपंच साहब, आपने तो बेरा है, मेरी फसल में आग लाग गई थी, मेरे तो एक दाना है कोनी आया गला। एक बात सै भाई। अरे सरपंच साहब, ये भी का साथ दो, 50,000 की जरूरत है। हाँ। अरे तू माणस कोनी ढाई आने का भी, अरे मांगे तू 50,000 है, कुण देगा भाई तने? सरपंच साहब ठीक कहो, मैं माणस कोनी ढाई आने का, फिर आप मन्ने बेरा साथ दोगे, 50,000 के साथ दोगे। मेरा जी तो इसा करे है, 50,000 भी देने की बजाय तेरा 50,000 खोसड़े मार दूं तो। ना सरपंच साहब, न्यू ना बोलो, मेरी मदद कर दो। भरे गाम में कोई मदद करने को तामे हो। मेले मेरा ससुरा कितना फंडी आदमी है। कोई बात कोनी। ये कितना पाणी मारण का है। किम्मे कह लो। तू कैसो चाड़े, दाल गल जाई तेरी? गल जाए दाल सरपंच साहब। तू मर मर जड़। हाँ, कोई बात नहीं सरपंच साहब, मार लो, मार लो, मार लो सरपंच साहब। अरे मेरा मेरी मदद कर दो सरपंच साहब। अरे यो सरपंच में बन गया था, 5 साल काट नहीं तो सुतरी ना मेरे बट्ठा बिठा होता मैं। सरपंच साहब। अरे रो आड़े को मर गया के? सरपंच साहब, मेरे छोरा का एडमिशन करवाना है। तेरा छोरा ने सुसरा ने फूक दे, एडमिशन ने कल रख लगवा होगा। आड़े दिहाड़ी मजदूरी करवा के मेरे रुपये पड़वा दो, क्यों आंडो चोचलेबाजी में? अरे एक बात और सुन ले, आजकल का बखत खराब है, बेरा नी किस छोरी ने लेके भाजता हांडा को मार दे सुसरा ने। न्यू ना बोलो। हाँ, सरपंच साहब। इसा है उसकी कच्छी लग डटती कोनी। मेरे तो औलाद का धन है सरपंच साहब, our new कुकर बोलो। औलाद का, औरां का के मासा का धन हो है, औरां का भी औलाद का धन होंदा होगा। कोई बात नहीं। जिसी जूती हो ना, जिसा पैर हो, उसी जूती पैर लेनी चाहिए। ठीक सै, तेरा ब्याह तो कोनी पा, उरे गाम में तो सरपंच साहब। भी, हैं? सरपंच साहब। और तू भेजो थी कॉलेज में, मेरे रुपये देख। सरपंच साहब। अरे। सरपंच साहब। मैं नहीं, किमे साहब सूब कोई नहीं, किमी को छोड़े था मैंने। कोई बात कोई। हाँ, नाश कर दिया था मैंने मेरा हाथ। कोई बात कोई। अरे कंगाले आदमी, तू ही फिर मुंह उठा के घसड़ते नहीं आएगा। या को धर्मशाला बन रही क्या? बोक्से ना और थाली में भर भर बांटो। कोई बात नहीं सरपंच साहब, किमे कह लो, वो कहा कर अपना ठाडा के सराणा, गरीब का के रोणा। भाई बेशरम देखे, फिर मेरे हिसाब तो इस सृष्टि में तेरे तले तले। कोई बात नहीं सरपंच साहब, भाई हाथ जोड़ो, मैं पाँव पकड़ो। जा भेड़ जा। मेरा सुसरा पागल भी निकलता है। वो तो बस है, हूँ तो पीछे लेकर नहीं बोल मेरी सासू के गए, उसके तीनों किल्यां के साइन करवा लिया तो। पवन है, ओ पवन है। हाँ सरपंच साहब। अरे मेरे यार बैठ उरे, मेरे तो पाछे। सरपंच साहब, मैं उरे ठीक हूँ। अरे नहीं तो ऊपर बैठ मेरे यार। ना, उरे ठीक। बैठ, बैठ, उठ। अरे मुड्ढा बैठ जा। ठीक। कहूँ उतना कर लिया कर, एडवांस ना चलिया करो। ठीक है सरपंच साहब। मैं नहीं बेरा के है, मैं हूँ थोड़ा छोला सभा का माणस हूँ, लेकिन नहीं मेरे भी बहुत थोड़ा रक्षा उठ जा है। मैं इसकी बेरा नहीं के जरूरत होगी बेचारे मन्ने बेरा था सरपंच साहब। हाँ। अक सरपंच साहब मेरी जरूर सुनेंगे। बात बनेगी सरपंच साहब। बन की बात तो। ठीक है। अरे मेरे पिंडी दा बनना मैं कड़ी अंगद नहीं, मेरे क्यों पैर बोचना रहा है। अरे सुना के? अरे तू भी ना लिकड़ी है भीतर तै, ओड़े पड़्या रह मेरा सुसरा ऊपर में 24 घंटे। हाँ भाई। उरे ना जा भाई के बच्चे। हाँ भाई। पवन ने 50,000 रुपये दे दे। ले भाई। अरे काम और करिए। हाँ। वो कागज और लिए एक। ठीक है भाई। सरपंच साहब, कागज? हाँ। ये भी यार देख, तू नू था, मैं तेरे ते कुछ देने लग रहा, तो तेरा भी हक बना है मारे ते कुछ देने का। सरपंच साहब, मैं तो गरीब आदमी, मैं तेरे के देना? ना, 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 तेरे तो 3 किल्ले जमीन के हैं, उनके साइन कर जाइए तो। अरे उधर हुआ हूँ मैं तो हूँ, मैं क्या मोबाइल ले हूँ, रुपये दे दिए, रियल ले, वहाँ उतर जाएगी। मिले 50,000 रुपये गड्ढा गड्ढ, गड्ढा गड्ढ। सरपंच साहब, गरीब आदमी हूँ, जमीन का सहारा है। अरे फिर जमीन ना के खावा हमें, रोण बरगा मुंह करा है। कर साइन अड़ा के देनी पकड़ गए हो, नहीं करने आंदे लिया मैं कराऊं हूँ। पकड़ी सांगड़ी में। सरपंच साहब, नाम को लिखना होता? मैं देखे तेरा बाप लग का नाम लिख दूंगा, चिंता ना कर अड़े। ले, ये पेन और दे दे, कड़े लेके जा थी, तेरा काम का ही नहीं दे। अरे ये 50,000 रुपये, ईब गिण दे उरे। सरपंच साहब, मन्ने गिण दे आओ। नहीं गिण दे आओ तो बरत लिया, अगला गिण देगा, जड़ देनी है तने। उड़ा कम ज्यादा पै गए तो सरपंच जिम्मेवार ना भाई। इब उरे तो सूं, अर मेरे नाम के तो पूरे 50,000 हैं। अर न्यू कर, तू एडियां थूक लगा जा, लिकड़ जा। ठीक है सरपंच साहब। चल। देख, मेरा साला है, रोंदा जा, आज 50,000 भी मिल गए। इसका नू भी को मेरा खुशी के आंसू हैं, दुख के आंसू हैं। ठीक हो गया, 3 किल्ले में मैं बड़न दूंगा, तीनों किल्ले में इसने। मौका फायदा सही उठ गया, नहीं तो वहाँ रुपये भी कोनी आने थे। स्याणा, न्यू क्यूकर खड़े हो तम? रुपये तो मिल गए नहीं? स्याणी, रुपये तो मिल गए, फिर मेरे हाथ कट गए, मेरा जोर कोन चालता किमे भी। हाथ कट गए? हाँ। के हो गया इसा? 3 किल्ले जमीन अपने। हाँ, तो सही 3 किल्ले। 3 के 3 किल्ले गहने धरवा लिए, मेरा गूठा लुहा लिया। गहने धरवा लिए? फिर थमने गूठा क्यों लगाया? क्यों धरे गहने? तो और के करूं, वो तो रुपये को दे कोनी। अर तन्ने बेरा है, इस भरे गाम में रुपये सरपंच ए दे है, और तो कोई कोन देवे। इस बात का तो स्याणा मन्ने भी बेरा है। कोई बात नहीं, माड़ा मन ना करो, छोरा लाग जाएगा ना तो अपना आप छुटवा लेगा। क्यों चिंता करने लाग रही हो? स्याणी, चिंता तो रहेगी, मेरी जमीन गहने धरी रही। अर किसान के धोरे जमीन होवे, अर जमीन किसान की माँ होवे। जब माँ ने बेटा गहने धर देगा, तो बेटे का के हाल होगा? कोई बात ना स्याणा, जब बेटा पे मुसीबत आवे ना, तो माँ ही काम आया करे सै। ठीक है स्याणी, जब बेटा मुसीबत आवे, तो माँ काम आया करे। अर मैं किसा बेटा हूँ, जो आज माँ ने चिंता ना करो तुम, सारे काम ठीक हो जाएंगे। और रो ना, ये छोरा चल्या जाएगा, कोर्स करेगा ही पूरा, अपना आप सारी मुसीबत दूर हो जाएंगी। सब दिन एक से कोनी होया करे सै। ले स्याणी रुपये। और रो ना, न्यू टूटा तो काम कोनी चाले। स्याणी, के करूँ और, मेरा जोर कोन चलता, थप्पड़, मुक्के, लात, घूंसे। कोई बात नहीं, यो बुरा टेम है, यो भी चल्या जाएगा। कितनी परीक्षा लेगा अपनी भगवान। मेरी तो परीक्षा ए परीक्षा होण लाग रही है। मन्ने कोन बेरा मेरे कदे सुथरे दिन भी आओगे। इसा लागे है सारी उम्र मेरी दुख ए दुख में निकल जाएगी। ना ना, परीक्षा ले है ना इंसान की जब भगवान, तो इतना कमजोर नहीं होना चाहिए और मजबूत बनना चाहिए। जितनी मजबूती बनेगी ना, मुसीबत आऊंगी, उतना इंसान ने कठोर होना पड़े है। ठीक है। हाँ। चलो। माँ, माँ। हाँ, आ माँ, गया। रोटी बना दी? रोटी तो बना दी, ले पीसे एक बार तो। माँ, मेरा रुपये लेने जी तो ना करता। क्यों? माँ, फिर के कहेंगे, मैं अपने तबे तो कोन पढ़ाना सारा। तन्ने इस बात तै कोई मतलब कोनी, ठीक सै? तेरा बाबू रुपये ल्याया है तेरे एडमिशन खातर, और मेरी बात सुन ले, जी जान लगा दिए, यो कोर्स पूरा करके ना तन्ने कामयाब होके दिखाना ना बेटा। माँ, मेरे में कमी कोनी कोई भी, तम एक भी कमी कोनी। हाँ, देख, तू बाहर जागा, बैल में ना पड़ जाइए। ना। गलत संगत ना ले लिए। ना। अपना घर कानी देख लिए। हाँ। तेरा बाप कानी देख लिए। माँ, फिर बाबू जांदा हम रहते। तेरा बाबू के करेगा? तू स्याणा है, समझदार है, इतने बार एकला ही रहना है, हम के तेरे गैल थोड़ी रहांगे। माँ, फिर नए शहर में जाऊंगा, और मेरा तो कोनी कहेगा, भेज दे। तेरे बाबू ने इतना ज्ञान सै। ठीक सै, फिर मैं एकला जाऊँ, रोटी बना देना। रोटी मैंने बना राखी सै, और मैं बात कोनी पर ध्यान राखिए, कति गौर तै। ना, ठीक है माँ। हैं? ठीक है। ये जो मुसीबत है ना घर में, ये सारी तन्ने ही दूर करनी बेटा, तेरे पे ही गुदर लड़ देंगे सारी। ना, ठीक है माँ, मैं किमे कमी कोनी आण दूँ, मैं तेरे तो तमीने। देख ले, और तेरा बाप जो पाट्या कुर्ता तन पे पहर रहा है ना, वो देख लिए, इस तन पे कुर्ता तू ही ल्याओगा बेटा। हाँ बाबू, बाबू, तुम्हें साल पढ़ना पड़ेगा। बावळा बेटा, एक बात ना, मैं उड़ै जाके बैठ जाऊंगा, आड़ै कमाणिया कौन है, तू बता। पर बाबू, तेरे बिना मेरा जी तो कोन लागे। जी तो लाणा पड़ेगा बेटा। और मेरी बात सुन, तेरे ऊपर जिम्मेवारी है घर की, तू घर ने संभालेगा, ठीक है ना? तन्ने बेरा है ना, तेरा बाबू आप बाल बाल कर्ज में डूबा पड़ा है। उस बात का बेरा बाबू मन्ने। बस फिर रोवे क्यों है? तेरा बाबू जीवा है ना। बाबू, तेरे बिना मेरा जी को लगे, थारे बिन छोड़ के। हिमांशु। जिब्बे तो बेरा पटेगा। इब तू छोटा कोनी रहा बेटा, बड़ा हो गया है। है ना? समझदार सै, खुद समझे सारी बातां ने। ठीक सै माँ। और जिसका बेटा समझदार हो ना, उस बाप ने चिंता कोनी होया करे। हाँ, बस इतना कहूंगा बेटा, अक ठीक रास्ता चालिए। मैं तेरा बाप की है ना, पगड़ी नीचे ना होण दिए कदे भी। ना बाबू। गलत रास्ता ना अपना लिए, नहीं है ना, तेरा बाप जिंदा जी मर जाएगा। दुनिया के सारे ताने सहन कर लूंगा मैं, टोटा भी सहन कर लूंगा, फेर मेरा बेटा दाग बर्दाश्त नहीं होगा मेरे पास। ना बाबू, ऐसा कोई काम कोनी करूँ। ठीक है बेटा, रोटी खा ली छोरा? ना, कोनी खाई सै, रोटी बना रखी, लिया मैं ले आऊँ। रोटी खा के ना। तू चाल भीतर बैठ, मैं रोटी खा। दोनों खावांगे। चल। काम तो बतेरा बच रहा गाम का भी। फिरनी बचे और तो खंभे गड़ने रह रहे। मोटा माल हाथ लागेगा। सुना के? हाँ, के कहो थे? मेरी बात सुन ले, गाम में तीन चार कामां के लागेंगे टेंडर। हाँ। और चाह पानी का खेचला उरे तै करना पड़ेगा। हैं? यो और छापा। छापा? क्या का छापा? इतनी धूप में चाय बना बना के दे जाइयो ना। अरे धूप में क्या तू चौड़ा चुगान में मैदान में बनाओगी, भीतर सै गैस तो। तो बर्तन तो धूप में मांजने पड़े सै। बर्तन कोनी मांजने, अब बेहूदी। और क्या करना है? प्लास्टिक वाले ल्यावांगे, आप पे झोंकी जाएंगे। स्टैंडर्ड पर टेबल बिठाना प्याना उठ रखा है क्या हमने? चल ठीक है, मैं बना दूंगी। और दूसरी बात, कल आओगा पटवारी। हाँ। और उरे बांटेगा चेक चुक, ये फसल में नुकसान हो गया था। वह पांच चार आदमी तो उरे बैठे रहेंगे, उन खातर तो वो बड़े वाले गिलासां में घाल दिए और जूस जास नहीं रहे तो बता दिए मन्ने, ले आऊंगा मैं। ये मन्ने नू भी बता दे, सस्ती वाली पत्ती गेरनी सै के महंगा वाली? घणी बढ़िया बनाना तो रहने दे, जिसी पत्ती पड़ी है ना, घटिया तो घटिया पत्ती वा गेरनी है, घणी धोली बनाने की जरूरत कोनी है। मैं जाऊं हूं ना, नरा लीला धोण प्यावा है। स्याणा, किसी बात करो सो, पूरे गांव में सरपंच का घर सै यो। के देखेंगे लोग बाग, हैं? तेरी ये बदनामी होगी, मेरा किमे नहीं, मैं तो बना दूंगी। अब बना दिए तू, बढ़िया बनाओगी नहीं, जित भी घड़िया मेरे तो सेहरा बंदना नहीं। लुगाई सवेरे लग जाए गाल बकण, माड़ी ठोकर लाग, सुसरी देख के तो आप कोन चालदी। अर नु को मरियो सरपंच के छोरे, अरे सरपंच के छोरे के थारा ये टुरड़े गाड़ी के गए थे। ओहो। आगा देख लियो। के हो गया, उनका तो काम सै, यो राम तो देखे सै ना फिर भी। अरे काम तो तेरा भी सै, तू भी काम कर ले जो सा मैं कहूँ, क्यों नाश करण पे तुल रही मेरा। अरे को खड़ा सै, एक और है। भीतरा नहीं होगा। उसका बेरा नी कौन सी डिमक लग रही, मेरा ससुर की उसकी पैंट नहीं डटदी, बेल्ट लाई भी। अरे लिकड़ ले रा बारणा रा है, यो सोपा तमन खाओगा लोग लुगाइयां ने। बस फिर राम तो बोल ले, है कि राम का क्या मतलब होया? भुंडा बोलने लग। तू तो बारणा भी लिकड़ दे किमे काम धंधा देख ले। फिर तू बड़ा सै। बड़े तो बड़ पीपल भी सै। हाँ। क्या हो गया? इस फोन में के बड़ रहा भाई? क्या हो गया भाई? किम ले, इसी तो मेरा ससुरा ने कोर्ट में घालण लायक, उड़े बैठ जाएगा, उड़े पूछी जाएगा, के हो गया, के हो गया? अगले तो मर लेंगे नहीं, दीदी का दो काटेंगे, तड़ा की हो गया। बस फिर राम तो बोल ले। भाई नु कहूं, तड़का पटवारी आओगा, चेक चुक बांटेगा, उनकी चाह पानी पियाने खातर एक आधी बार जरूरत पड़ेगी, घणा तो जरूरत कोनी, कदे हाड हांडी च सर्जी सर्जी करनी है, एक आधी बार धमकाई दिए, दूसरा बैंडे बुंडे के तोड़ा कटेगी रहने दे। ठीक है भाई। हैं? ठीक। हाँ, और किमे भाई गाम में बतेरे तीन चार टेंडर लग रहे, काम चल रहा है, साइड पे लेके मोटरसाइकिल हैंड आया कर, तेरा के बिगड़ जाएगा? हाँ, संभाले आऊंगा। बड़ी यहाँ पर मेरे बेटे नून सरकने हैं, उस कमरे में के बह रहा भाई थारा? तांदरी पाड़ा जा बिगजे। जा तू। है के सारी है ना, तू धमकाए जा, को प्यार ते बोल लिया कर किसे ते तो। प्यार तू भांड बरबर बुकटे। ठीक सै, तेरे गैल माथा मारना ना। बस। बस है। इब नू बता दे, चाय लेके आऊं के ना? मैं कड़िया ताता पानी पींदा ना, मैंने तो काल खातर बोल्या है, उस पर गोल कर लिए। इब तेरे खातर ना लाऊं ना? हाँ, मेरे खातर किमी को लेना, मैं तो जाऊं एक बारी। वहाँ आ रहे हैं बिजली विभाग वाले। तू मिनट मिनट में चप्पल क्यां ते ठाया करे, के बात? इज्जत करूँ सूं तेरी। हाँ, मैं भी तेरी इज्जत चप्पलां ते करूँ हूँ। हाँ, चिंता ना करे, तू नू शुक्र मना चप्पल उठा है, नहीं तो 10 पोरियां का डंड का खड़िया कूण में एक लाग गया ना, तो नू सांप जो सीधी खड़ी हो जाएगी तू। और मरगी तो फिर क्या करेगा? के और लियांगे शांत पला। हाँ। मरगी तेरा के मरा था? हाँ, लुगाई तो नू नू कर रखी है, वो मंदिर का प्रसाद सै। चल। चल। हाँ। बनाई दूंगा रे। मेरी गेल्या टक्कर ली है। मैं कौन मेरा मना बड़े बड़े सीधे कर दिए थारा सांगे के। कैंपर ही भी लंबरा सुसरा तोड़ दिया, फिर नहीं कहेंगा ही पड़ा है। ले भाई, यो भी काम हो गया। सरपंच साहब। ओ सरपंच साहब, कड़े गया रे? जुआ है क्या बड़ा? ये इनको भी कोन पावै। हाँ जी, राम राम। राम राम, आ जा सरपंच साहब। क्या ला रहे थे? यू काले काले केरे गिर जाए तो लोगों के हस्ताक्षर करवा और ये पैंट का बूझ ले है। काला पेन रखा हमें। अरे लिखूं था ना, ये थोड़ी स्याही पड़ गई। इतनी लंबी पड़ गई। और फिर हम तो रात दिन लागे रहा, हम तो धोळ पो सोए हांडी जां, हमने तो काम करना पड़े। धोळ पो सरपंच साहब। पूरी सरपंची में यो एक एक कुर्ता रखूंगा, मैं पजामा बदलिया करूं। पजामा तो बदल लियो। यो मुआवजा आ गया है। अच्छा। हाँ। म्हारा कितना का है? थारा तो घणा का आ गया। घणा कुकर आ गया? और के? हराम के आ गए, तने बेरा क्या किल्ले हैं? अरे, अच्छे ही हराम के भी सेवा करी सै तहसीलदार के रूप की, हाँ, सेवा गिरदावर की। तन्ने पाड़े पिंडियां के बाल उसके, पाड़े। दे दे। ये ले, 5 लाख का तो है थारा, ठीक सै। हाँ जी, छह का ही कर देंदे, क्या ही काम में कसर रह रही, छह हो जाए पूरे। मेरी बात सुनो सरपंच साहब, मैं 60 लाख का कर दूं, हमने भी जवाब देना पड़े सै, और ऊपर तो बन के आवैं ये चेक। पटवारी जी, यो चेक है ना, उरे धरती पे बण्या, चांद पे तो बण्या कोनी, मन्ने ना चराओ। मेरी बात सुनो सरपंच साहब, चराण नै के तम बकरी सो, बात होगी ना, वा कहूं मैं तो। मेरी बात सुन लियो। भलाई मैं गाम का सरपंच हूँ, मेरी पूंछ बहुत ऊपर तक सै। अरे पूंछ सै, मन्ने बेरा सै, ये तो थारा तो आणा था 2.5 लाख का चेक। हाँ। ये वो 3 किल्ले वाला मिला के वो बड़े थे उसके। अच्छा, उसके 2.5 लाख रुपये तीन किल्ले के? मेरा इतना समाणा हो रहा आधा गाम का, उसके सारे 2.5 लाख रुपये। थारा तो 25% नुकसान है, उसका 100% नुकसान है। राम राम। राम राम। राम राम, राम राम। ओ सरपंच साहब, चेक आ रहे, हाथ बताओ है। हाँ, चेक आ रहे भाई। हाँ। बराबर ट्रक बांटा, चिंता ना करे, दे पकड़ा इसका भी। फोन का है ना? हाँ। हाँ, सरपंच साहब। हाँ, ले भाई, तेरा चेक भी आ रहा है, ले। हाँ। सरपंच साहब, कितने रुपया का आ रहा है, बताइए। पटवारी ये बता देगा। पटवारी जी, बताइयो। भाई, तेरा चेक आ रहा है 359 रुपया का। पटवारी जी, दाम देख के बताओ ना, 359 का। अरे भाई, ना, मेरी बात सुन ले, चार चार आंख ला रहा है, इब भी नहीं दिखता, फिर कोन दिखे चेक? सरपंच साहब। 359 रुपया का है भाई। 359 का? हाँ, 350 तै 9 रुपये ऊपर है। हाँ, और 400 में तै 41 रुपये कम। इतने लंबे क्यों बताना? 350 तै 9 रुपये ऊपर कह दिया, पटवारी ले चक्कर में। अनपढ़ है, समझ में तो कोनी आवे इसका। पटवारी जी, फिर यो चेक के है? ले भाई। भाई, ये तेरा खाता में आवेंगे सीधे। सरपंच साहब। हाँ, यो बैंक में जमा करा दिए जाके ने। न्यू ना मारो पटवारी जी, मतलब मैं तो मरा पड़्या हूँ, गरीब आदमी हूँ। छोड़ दे, चल। पटवारी जी। हाँ, यो तो सरपंच साहब। ये तो क्या तर वो? अरे क्या ना, आप अपना खाता में जमा करवा ले मेरे। ना, ना, इसका नाम आ रहा, थारा किस तरह होगा? इसके खाता में जमा होगा। तो छापा देना, अड़े कोई बांटेगा चेक, अड़े नर्रे पीऊंगा लुच्चे ठंडे, अड़े मेरे लागेंगे 350 भी। पटवारी जी। कोई बात कोनी, हो गरीब आदमी सै। दे दे भी। पटवारी जी, दाव देखो ना, न्यू क्यूकर करो आप। भाई, दाव देख लिया, जितने बताण लाग रहे सां। खोल के देख लो सब। हाँ, खोल के देख लिया, देख लिया, इसमें भी है ना, पवन। हाँ। ये देख, 359 रुपये। पटवारी जी, 3 किल्ले हाँ भाई, ना डटिए, इतनी उरा पवन बोले, पवन तो डबल करेगा, तू उड़ा हाँ क्या करा है? तने दिखे भी किमें? इसने बेरा कोनी। आप समझा करो सरपंच साहब, तम क्यूकर बोल रहे, 3 किल्ले हैं। 3 किल्ले, 359, 100 रुपया तो ऊपर दे दिए बटे, और क्या खाएगा सरकार ने तू? मेरी बात सुनो, सरकार ने जितने पास करे हैं ना, थारा जितना नुकसान आया उसके दे दिए। पटवारी जी, गरीब आदमी, मर जा मैं तो। अरे ओ भाई, मैं 37 किल्ले बो रहा हूँ, तेरा लगदर ने 370 रुपये दे रखे, बता, पाड़ ले पूंदड़ इसका। हैं? यो चेक करा, ना मेरा ले तो। और देख खर्चा इसका, आवड़े न चा, पानी, ठंडा, दारू, बेरा ना के के खर्चा हो इसका। सरपंच साहब, फिर मन्ने तो न्यू सुनी थी कि 1 किल्ले के 2500 रुपये मुआवजा दे सरकार। खा लो सरकार ने सुड़ सुड़ के, बुढ़ापा पेंशन भी मिले 3000 तै ऊपर, हैं? मुआवजा हो भी इतना। हाँ भाई, जो नुकसान होगा उसे हिसाब तै देगी गवर्नमेंट भी। थारा नाज भी हो गया, मैं और गवर्नमेंट भाई ले लो। पटवारी जी, न्यू ना मारो, जो मरया पड़्या हूँ मैं तो। मैं क्या मारूं सूं? मन्ने के कहना है भाई? पटवारी जी, सरपंच साहब। चल उठ, खड़ा, हट। ले जा, ले जा इन्हें। पटवारी जी, तू बैंक में क्यों जा यार, आड़े पिसरया पड़्या? अरे खड़े हो ले, लो। नहीं यार, पीछे ले लेने। ले। हे, भाई जा, तेरा काम कर ले। अब ले, और घणे काम सैं। अरे। तेरे से ती बतलाई जावे के? और काम रहा सब बते। पटवारी साहब डट जाएगा, ढूंढ मारा है, बस इतना ऊंचा बोलना है, मैं बोलना बतेरा। वो लैंड लाग रही, तो डट जा, मेरी बात सुन ले। आड़े बीडीओ साहब आवेंगे, और मेरा गांव का काम है, और मैं तेरा इतने भूंडे साटे मार दूं, सोपे में गेरे खड़े। तेरा जो आना खा लिया, मेरा क्यों जुलूस काढ़े है? सरपंच साहब, मैं तो पहले ही मरया पड़्या हूँ। खड़ा हो ले, नहीं तेरा मुंडा मारूंगा मैं सिर में उठा के ना। हाँ, खड़ा हो ले। नहीं, इसमें ना सरपंच साहब किमे कर सके, ना मैं कर सकूं। अफसरां ने जो लिखा है, चेक भेजे हमने। जा भाई। लाग रहे हैं। तेरा घरां जा। तेरा रखा हो तो बता, तू ही बता, बिना काम खसम हो रहा है। काम भी कोन करण दे। ना, इस तरह का बराबर में घर पड़ा था, उड़ै फूक आंदे, दे आंदे, यो म्हारा बारणा का छळा करवाणा जरूरी क्या? मैं तो आपका चेक देण आया था, मन्नै के बेरा यो उरै आ जागा। जिसका ध्यान सारा दिन मेरे बारणा कानी रहे, कौन आवा, कौन नहीं इसका। सरपंच साहब, एक काम करो, आज बीडीओ नै नाट जाओ, मेरे लाए काम कोनी निबड़े, और बीडीओ साहब आ गया और जो उसके स्यामी खड़ा हो गया, तो दोनों नै मुश्किल हो जाएगी अपनी ना। बीडीओ साहब नै किस तरह मना कर दूं? चार पांच गालां काम रुक रहा है, बुला रखा स्पेशल है, आज काम बन जा मेरा भी। एक काम कर लो ना, हाँ। आप तो उरै बैंडी जाइयो, मैं दान सिंह वाली बैठक में ले जाऊंगा। हाँ, हाँ, उड़ै ले जाइयो। हाँ। मैं मेरे ला काम पूरा कर जूत नहीं बाजना चाहिए किसी का। हाँ। सरपंच साहब, ये फिर पीसे कुकर मिलेंगे तो बता दो मन्नै। भाई, ये पीसे मिलेंगे। बड़ा आदमी हूँ। बैंक में चल्या जा, मैं अपना गाम वाला जो बैंक सै उसमें, ठीक सै, और उड़ै जांदी शायद या जमा करा दी, चेक जमा हो जाएगा और तेरे रुपये मिल जाएंगे। ठीक है सरपंच साहब, पटवारी जी, मैं न्यू कहता, गलती तो ना हो रही है, देख लेंदे। भाई, किम्मी गलती कोनी, तेरा नाम रहा, तेरे पिताजी का नाम रहा, गाम रहा, और के चाहिए? पूरा एड्रेस रहा, हम कोई गलत चेक थोड़ी बांटां। अरे मेरी और बात गलत चेक दे जा तो फायदा भी कोनी, वो अगला खाता में आवे कोनी। मेरी बात सुनी। हाँ सर। ये तो तू कढवा ले, जुकर भी तेरे कद लिकड़ेंगे ना नहीं। मेरे पीसां के 2 दिन रहे करार के, 10 दिन का करार दे रहा था तने। तो सरपंच साहब, मन्नै तो सोची थी, अक किमे मुआवजा मिलेगा, मिला तो कोनी। हाँ भाई, मुआवजा 2.5 लाख रुपये मिलेगा तने, हैं? इसमें तो ब्याज भी पूरा कोनी हो रहा। सरपंच साहब, थोड़ा टाइम और दे दो। के है? के है? वो दिन कह क्या था, तेरे मर्जी के दिन है, तेरे मर्जी का टेम है। फद्दू बांध रहे हमने, घिसड़ा के ल्याऊंगा मोटरसाइकिल का बांध के, कदी घणा चक्कर मुंडा होना है। हाँ, अरे जा, एक दो दिन रह रहे हैं, इस तै पहला मैं कुछ करना भी कोन चाहता। हाँ, नहीं देख ली, तेरे बोटे बोटे बनाऊंगा तेरे। हाँ, 2 दिन और जी ले तू। अरे, अरे याद रखिए, 2 दिन है। जा भाई, आज का दिन, काल का दिन और परसों 11 बजे आऊंगा। और रुपये बने तो पहला तो पड़ा पड़ ये लागेंगे टाइट में को, और फिर ल्याऊंगा तने घिसड़ांदा मैं, ठीक सै, और खेत में रखूंगा मजदूरी पे तने, और रोज के 10 रुपया हिसाब से दिहाड़ी बनाऊंगा तेरी, कौन दे तने 500 रुपये। ले ले। आ जा, हेड़े लोड की गौशाला बना रखी है, वो कोई ले अपना टांग गोड्डा ती का पजामा राजा। क्या कर दे, इतने रुपये डर गया ना। अरे क्या किद्या दे पटवारी साहब, आपने कोन बेरा काम करण जिसका सौदा का, आप यो आप वाला मैं ठीक सै, मैं मेरे ला काम करूँ, हाँ। ताम जाणो, थारा काम जाणो। मैं रोटी खाया हूँ, आपने भी खानी है के? रोटी तो खावां, सवेर का भूखा ला रहा है। हाँ भाई, तू आड़े भात मार रहा, तू गिट के आंदा पहला ही। अरे बाप, उड़ै क्या होटल खोल रखा सै? ठीक सै भाई। सरपंच करया करे सेवा तो, इतना तो फायदा कराई दिया। लाल मिर्च कूट रखी है हमने तो। हाँ, कोई बात कोन, लासी ले आइए सत्ती। जीरा गिरवा दिए थोड़ा, नून और लासी में। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। गरीब किसान, भाई किसान का तो नू कहूँ, अगर राम भी बैरी, अर सरकार भी। जब राम जी पार तार दे, तो सरकार मारे करे है भा कम दे के ना। और जब सरकार किमे भा चढ़ा दे, तो राम जी ओळा काकड़ा गेर के मारे करे है। तो भाई किसान का तो राम ए रुखाळा है, और कोई कोनी। बस यह ही कहना चाहांगे, किसान की सरकार सुन लो और राम भी सुन ले, फिर किसान किसे ने कोन ठ्यावे। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।